खर डावा विष जीवणा, मड़ा लीजे पूठ। पूठ। तीनों री राह एक परी मळे तो लंका लावे लूट। लूट। काई कियो? खर डावा। खर डावा। विष जीवणा। जीवणा। अरे मड़ा लीजे पूठ। पूठ। जो तीनों री राह एक परी मळे, भले लंका लावो लूट। लूट। गधो डावो साईं जी। बाहर निकलो। तो परभात रो काम है, कोई होंज रो काम है। निकले तो डावो साईं जी गधो। खर डावो विष जीवणो। विषो रहे नी। विषो रहे न सरप है। सरप है, कोई बुरा है, एड़ा वे तो जीवणा से। जीवणो। खर डावो विष जीवणो, मड़ा लीजे पूठ। मड़ो हामे आवतो रहे नी। हाँ। वो नमस्कार करो, वो तो पूठ पर जाए पछे। हाँ, पूठ पर जाए। मड़ो लारूं आयोड़ो धके गियोड़ो वो खोटो है। मड़ो हामे आवतो नमस्कार करो, पूठ पर जाए, अपने जाओ। खर डावा विष जीवणा, मड़ा लीजे पूठ। तीनों री राह एक परी मळे, लंका लावे लूट। आटो टाटो ने घी घड़ो, और सूठे लटिए नार। इतरा को डावा भला न को जीवणा, इतरा मुंडो ही बाळ। आटो हामे आवतो तो मड़ो। आटो, गहूं, बाजरी आटो। बाजरी वो, गहूं वो, काई भी हो। आटो न टाटो यानी घोनो है जो ओई हामे आवतो वे मड़ो। घी रो घड़ो वे खंड घी लेन को हामे आवतो वे। पेला घड़ा आवता, हमें भरणी आवे। आटो टाटो घी घड़ो सूठे लटिए नार। स्त्री वे, हाँ, लटिया झींटी रे विखड़ो वे, हाँ, है जो कंगाल रूप है। हाँ, वो आंगो मोली वे। मोली, मोली। विकराल रूप से। विकराल रूप, डाकण रूप है वा। आटो टाटो घी घड़ो न सूठे लटिए नार। इतरा तो कोई डावा भला न कोई जीवणा, इतरा तो मुंडो ही बाळ।